शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। लड़की जमान भइला लेके फरार भइल। लड़की जमान भइला लेके फरार भइल। पढ़ला लिखल ओकर सभे बेकार भइल। बाबा मई के पगड़ी गिरा देले बा। बाबा मई के पगड़ी गिरा देले बा। ये हो ससुरा में जाई के यारवा संगे ना ये साड़ी ले सारा देले बा। ये हो ससुरा में जाई